तछलाक अष्टमी, भलभल अष्टमी खुन्हु येँया पचली भैरवया 12 दँया खड्ग सिद्धि जात्रा क्वचाय्कूगु दु। 12 दँय् छकः मोहनिया चालंलिसें सुरु जुयाः भलभल अष्टमी खुन्हु खड्ग सिद्धि जात्रा क्वचाय्केगु परम्परा कथं आःया 12 दँया लागि थ्व जात्रा शनिबाः क्वचाय्कूगु खः। तपाईँको एक दिन होइन, म झन्डै 14-15 दिन भयो। कराउन, कराउन। येँया दलाछि बोछे नदी शनिबाः सीप्याखं क्यंगु खः। अथे सिजा ह्वलेगु जात्रा नं जूगु खः। के भयो भने के? स्ट्रिमिङ टाइम टाइममा चेक गर भने के? प्याखं हुलीगु झ्वलय् आः चाहिँ झी वैष्णवी नं, रुद्रायणी नं सिधल, आः वैष्णवी गु वय्कःपिं प्याखं ल्हुयादीगु। थौं मुक्कं न्याम्ह देवगणपिं प्याखं ल्हुइदीगु झ्वलय् आः प्यम्ह देवगणपिं प्याखं अनं लिपा थीथी धार्मिक विधि यानाः द्यःतय्गु ख्वाःपाः टेकु दोभानय् उना छ्वयाः 12 दँया जात्रा क्वचाय्कूगु खः। थगुनेया चालंनिसें सुरु जुयाः 12 दँया जात्राया झ्वलय् पचली भैरवया प्याखं मरु, लगं, तोखा, नक्साल, ब्रह्मत्वाः, दलाछि, नासःचुक, यल लगायतया स्वनिगःया थीथी थासय् क्यंगु खःसा यलय् थ्व प्याखं 24 दँ लिपा क्यंगु खः। अथे हे तोखाय् 48 दँ लिपा क्यंगु खः। थुकथं झी अजिमा द्यःपाखें चाहिँ समय बजे हुने। गुलि न्हाचः गुलि, 10:30 बजे थ्यंकः वयो। अन्तिम प्याखं कथं वंगु शुक्रबार व शनिबार ज्याबाःया द्यःछेँ न्ह्यःने प्याखं क्यंगु खः। मेन सटमा नहोला।